प्रेजेंट बाय दीवाना म्यूजिक परो। अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक परो की शानदार प्रस्तुति सिंगिंग बाय अनिल यादव। शादी तू कने भी अखलो रगे बनी जेबी कनिया तो दोसरा के घर गे करे छही शादी तू कने भी अखलो रगे बनी जेबी कनिया तो दोसरा के घर गे दुआरा पतोरा टेंट लागल छो ओइ तो कहिया बड़ा अभी जदिन साथे तबलत पर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात अभी जदिन साथे तबलत पर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात के छोरे तो दे वही अभी जदिन साथे तबलत कर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात अभी जदिन साथे तबलत कर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात अनिल यादव सलक के सुहागे रात दिन दिन टेंशन जाय छै के बढ़ल होय जे तो शादी मांग जाय जोगे भरल रे बाबा टेंशन नै लेना हे गे दिन दिन टेंशन जाय छै के बढ़ल होय जे तो शादी मांग जाय जोगे भरल दिन कहा करल छौरा तू छोहर रही रे राइटर कृष्णा समझावे करा कुछ कही रे और मनु अनिल के छोरी के काजल देवी दोसर के अभी जदिन साथे तबलत पर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात अभी जदिन साथे तबलत पर बात 15 के चिए शादी सलक के सुहागे रात करे छही शादी तू कने भी अखलो रगे बनी जेबी कनिया तो दोसरा के घर गे दुआरा पतोरा टेंट लागल छो ओइ तो कहिया बड़ा अभी जदिन साथे तबलत कर बात 15 के चिए शादी